अस्सलाम वालेकुम एवरीवन, वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट। जेकॾहिं तव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त मुंहिंजे चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा ऐं बेल आइकन ज़रूरु दॿाईंदा जीअं तव्हांखे हर ईंदड़ नई वीडियो जो नोटिफिकेशन मिलंदो रहे। त अॼु जे लेक्चर में असां यूनिट 1 जी एक्सरसाइज सॉल्व कंदासीं। त यूनिट 1 जी एक्सरसाइज जो क्वेश्चन नंबर 1 असांखे गिवन आहे, राइट डाउन द फॉलोइंग नंबर्स इन रोमन नंबर्स। हेठि असांखे हिंदी अरबिक नंबर्स मिलियल आहिनि, असांखे उन्हनि खे रोमन नंबर्स में चेंज करणो आहे। हाणे ॾिसो 5 लाइ असां रोमन नंबर कहिड़ो यूज़ कंदा आहियूं, वी। मुंहिंजे साम्हूं लिखियो आहे वी। 7 लाइ असां छा यूज़ कंदा आहियूं, वी डबल आई। वी डबल आई लिखियल आहे। उनखां पोइ 11 लाइ असां छा यूज़ कंदा आहियूं, एक्स आई। असां एक्स आई लिखियोसीं। उनखां पोइ 9 लाइ असां छा यूज़ कंदा आहियूं, आई एक्स। असां लिखियोसीं आई एक्स। ऐं 8 लाइ रोमन नंबर असां छा यूज़ कंदा आहियूं, वी ट्रिपल आई। त असां लिखियोसीं वी ट्रिपल आई। 16 लाइ असां रोमन नंबर कहिड़ो यूज़ कंदा आहियूं, एक्स वी आई। छो त बराबरि हूंदो आहे 10 + 6 जे। 10 असां एक्स लाइ लिखंदा आहियूं ऐं वी आई असां 6 लाइ। 17 लाइ असां छा लिखंदासीं, एक्स वी डबल आई 10 + 7। उनखां पोइ 20 लाइ असां छा लिखंदा आहियूं, 10 + 10 डबल एक्स। ठीकु आहे, डबल एक्स माना 20। उनखां पोइ नेक्स्ट क्वेश्चन असां वटि आहे क्वेश्चन नंबर 2, राइट द फॉलोइंग इन हिंदी अरबिक नंबर्स। हाणे असांखे रोमन नंबर्स गिवन था, असांखे हिंदी अरबिक नंबर्स लिखणा आहिनि। ठीकु आहे, त हीअ लिखियल आहे ट्रिपल आई। ट्रिपल आई असां छा लाइ लिखंदा आहियूं रोमन नंबर में, 3 लाइ, त असां साम्हूं लिखियोसीं 3। उनखां पोइ आई वी असां 4 लाइ लिखंदा आहियूं, साम्हूं असां लिखियोसीं 4। वी आई असां 6 लाइ लिखंदा आहियूं, साम्हूं असां लिखियोसीं 6। उनखां पोइ एक्स असां छा लाइ लिखंदा आहियूं, 10 लाइ, त असां लिखियोसीं 10। उनखां पोइ डबल आई असां लिखंदा आहियूं 2 लाइ, साम्हूं लिखियोसीं 2। एक्स वी असां 15 लाइ लिखंदा आहियूं, साम्हूं 15 लिखियोसीं। एक्स डबल आई असां लिखंदा आहियूं 12 लाइ, असां साम्हूं 12 लिखियोसीं। एक्स आई एक्स असां 19 लाइ लिखंदा आहियूं, साम्हूं असां लिखियोसीं 19। क्वेश्चन नंबर 3 आहे, राइट द मिसिंग नंबर्स। हाणे हिन में एक्चुअली छा आहे, हिन में असांखे जेके ब्लैक वारा लिखियल आहिनि, ही 1 लिखियल आहे, जीअं 3 लिखियल आहे, 6 लिखियल आहे, 10 लिखियल आहे ऐं 13 लिखियल आहे ऐं 17 लिखियल आहे। इहे असांखे ऑलरेडी जेके आहिनि उहे लिखियल मिलिया आहिनि। ऐं जेके ब्लू में लिखियल आहिनि इहे मूं पाण लिखिया आहिनि, इहे सॉल्यूशन आहे हिन जो। ठीकु आहे, त पहिरें नंबर ते 1 लिखियल आहे। 1 ऑलरेडी असांखे ख़बर आहे, गिवन आहे असांखे, ब्लैक में लिखियल आहे। उनखां पोइ 1 खां पोइ छा ईंदो आहे, 2। 2 मूं हिते लिखियो आहे, छो त उनखां पोइ 3। हाणे 2 लाइ असां छा यूज़ कंदा आहियूं, डबल आई। डबल आई लिखियो आहे। उनखां पोइ 3 गिवन आहे, ट्रिपल आई मीन्स 3। 3 खां पोइ छा ईंदो, 4। त 4 लाइ असां लिखियो आहे आई वी। उनखां पोइ 4 खां पोइ छा आहे, वी। 5 मीन्स 5 लाइ असां छा यूज़ कंदा आहियूं, वी। 5 खां पोइ 6। 6 गिवन आहे, वी आहे जंहिंखे लिखियल आहे। 6 खां पोइ छा ईंदो, 7। 7 लाइ असां वी डबल आई लिखंदा आहियूं। 7 खां पोइ छा ईंदो, 8। 8 लाइ असां छा यूज़ कंदा आहियूं, वी ट्रिपल आई। 8 खां पोइ छा ईंदो आहे, 9। 9 लाइ असां आई एक्स यूज़ कंदा आहियूं। उनखां पोइ 9 खां पोइ मिलियल आहे 10। 10 असांजो ऑलरेडी गिवन आहे, एक्स। ठीकु आहे, उनखां पोइ 10 खां पोइ छा ईंदो आहे, 11। 11 लाइ असां एक्स आई यूज़ कंदा आहियूं। 11 खां पोइ छा आहे, 12। 12 लाइ असां एक्स डबल आई यूज़ कंदा आहियूं, एक्स डबल आई लिखियल आहे। उनखां पोइ 12 खां पोइ छा आहे, 13। 13 लाइ असां एक्स ट्रिपल आई यूज़ कंदा आहियूं। 13 खां पोइ छा ईंदो, 14। 14 लाइ छा लिखंदासीं असां, एक्स आई वी। उनखां पोइ 15 लिखियल आहे। 15 लाइ असां छा यूज़ कंदा आहियूं, एक्स वी। उनखां पोइ छा ईंदो, 16। 16 लाइ असां एक्स वी आई लिखंदासीं। उनखां पोइ 17 जेको असांजो लिखियल आहे ऑलरेडी, एक्स वी डबल आई। 17 खां पोइ छा ईंदो आहे, 18। एक्स वी ट्रिपल आई लिखियोसीं असां। 18 खां पोइ छा ईंदो आहे, 19। 19 लाइ असां लिखंदासीं एक्स आई एक्स। उनखां पोइ 19 खां पोइ छा ईंदो आहे, 20। 20 लाइ असां लिखंदासीं डबल एक्स। हाणे उनखां पोइ लिखियल आहे, राइट द मिसिंग रोमन नंबर्स ऑफ द गिवन क्लाक्स। असांखे डिफरेंट जेके इन क्लाक्स गिवन आहिनि उनमें मिसिंग रोमन नंबर्स लिखणा आहिनि। मीन्स कुझु असांखे रोमन नंबर्स गिवन आहिनि ऐं कुझु असांखे लिखणा आहिनि। हाणे जेके ही स्मॉल अल्फाबेट्स में लिखियल आहिनि न, जन ते डॉट्स न आहे, उहे असांजा गिवन आहिनि। हाणे हिन में पहिरें में ॾिसो तव्हां, असांखे ही 1 गिवन आहे, 2 न आहे गिवन। हाणे 1 खां पोइ छा ईंदो, असांजो 2 ईंदो। 2 असां हिते डबल आई लिखियोसीं। उनखां पोइ 3 गिवन आहे। 3 खां पोइ छा ईंदो, 4। त असां 4 लाइ आई वी लिखियोसीं। 4 खां पोइ 5 बि गिवन आहे, 6 बि गिवन आहे। उनखां पोइ असां 6 खां पोइ छा ईंदो, 7। 7 लाइ असां वी डबल आई लिखियोसीं। 7 खां पोइ ही बि ख़ाली वियो। 7 खां पोइ छा ईंदो, 8। असां 8 लाइ लिखियोसीं वी ट्रिपल आई। 8 खां पोइ छा ईंदो, 9। 9 असांजो गिवन आहे, आई एक्स। 9 खां पोइ छा ईंदो, 10। 10 असांजो न गिवन आहे, असां लिखियोसीं एक्स 10 लाइ। उनखां पोइ 11। 11 असांजो गिवन आहे, एक्स आई जंहिंजे लाइ लिखियल आहे। 11 खां पोइ छा ईंदो आहे, 12। 12 लाइ असां लिखियोसीं एक्स डबल आहे। सेकंड नंबर कलाक ॾिसो, बी नंबर। हाणे बी में छा आहे असांजो, पहिरें पहिरें असांजो 1 मिसिंग आहे। 1 खां पोइ छा, 2 गिवन आहे। 2 गिवन आहे। 2 खां पहिरें छा ईंदो आहे, 1। त 1 लाइ असां आई लिखियोसीं। उनखां पोइ 2। 2 गिवन आहे असांजो ऑलरेडी। 2 खां पोइ छा ईंदो आहे, 3। त 3 लाइ असां ट्रिपल आई लिखियोसीं। 3 खां पोइ 4 गिवन आहे। 4 खां पोइ छा ईंदो आहे, 5। 5 लाइ असां वी लिखियोसीं। 5 खां पोइ छा ईंदो आहे, 6। ऑलरेडी गिवन आहे, 6 वी आहे। 6 खां पोइ छा ईंदो, 7। 7 मिसिंग आहे। 7 लाइ असां लिखंदासीं वी डबल आहे।
7 खां पोइ छा ईंदो 8 8 असांजो ऑलरेडी गिवन आहे 8 खां पोइ छा ईंदो आहे 9 9 लाइ असां छा लिखंदा आहियूं ix लिखियोसीं असां ix खां पोइ असांजो छा आहे 10 10 असांजो ऑलरेडी गिवन आहे x लिखियल आहे 10 खां पोइ छा ईंदो आहे 11 11 लाइ असां छा लिखंदासीं x आहे 11 खां पोइ छा आहे असांजो 12 12 असांजो ऑलरेडी गिवन आहे उन खां पोइ आहे c जेको आहे कलाक हाणे c में ॾिसो तव्हां असांजो छा आहे पहिरें नंबर जेको आहे उहो मिसिंग आहे 1 खां असां स्टार्ट कंदा रहियो हमेशा 2 असांजो गिवन आहे 2 खां पहिरें नंबर कहिड़ो ईंदो आहे 1 असां 1 लिखियोसीं उन खां पोइ 2 असांजो गिवन आहे 3 असांजो गिवन आहे 3 खां पोइ छा ईंदो 4 4 असां लिखियोसीं आहे वी 4 खां पोइ छा ईंदो 5 5 लाइ असां वी लिखियोसीं 5 खां पोइ 6 वी आहे असांजो गिवन आहे 6 खां पोइ 7 7 वी डबल आहे 7 गिवन आहे 7 खां पोइ छा ईंदो 8 8 लाइ असां लिखियोसीं वी ट्रिपल आहे 8 खां पोइ छा ईंदो 9 9 लाइ असां लिखियोसीं आई एक्स 9 खां पोइ ईंदो आहे 10 10 लाइ एक्स लिखियल आहे ऑलरेडी 10 खां पोइ ईंदो 11 11 ऑलरेडी लिखियल आहे एक्स आई खां पोइ छा ईंदो मीन्स 11 खां पोइ छा ईंदो 12 12 लाइ असां लिखियोसीं एक्स डबल आहे हीअ थी वियो सी कलाक बि पूरो उन खां पोइ आहे डी कलाक में ॾिसंदासीं असां 1 असांजो गिवन आहे 1 खां पोइ 2 बि गिवन आहे 3 लाइ असां ट्रिपल आहे 3 खां पोइ छा ईंदो 4 4 लाइ असां आई वी लिखंदासीं उन खां पोइ 5 बि असांजो गिवन आहे 20 ठीकु आहे उन खां पोइ 5 खां पोइ 6 6 लाइ असां वी आई लिखंदासीं उन खां पोइ 7 7 वी डबल आई गिवन आहे ऑलरेडी उन खां पोइ 7 खां पोइ 8 8 लाइ वी ट्रिपल आई गिवन आहे 8 खां पोइ छा ईंदो आहे 9 9 लाइ असां आई एक्स लिखंदासीं 9 खां पोइ छा आहे 10 10 एक्स ऑलरेडी गिवन आहे 10 खां पोइ 11 11 लाइ एक्स आहे ऑलरेडी गिवन आहे 11 खां पोइ छा ईंदो 12 12 लाइ असां लिखियोसीं एक्स डबल आहे इहे असांजा कलाक्स बि जेके आहिनि चारे उहे सॉल्व थी विया हाणे उन खां पोइ छा आहे उन खां पोइ क्वेश्चन नंबर 5 आहे मैच दी फॉलोइंग हाणे हेठिन मां असांखे मैच करणा आहिनि हिंदी अराबिक वर्ड्स मिलियल आहिनि ऐं ॿियो रोमन मिलियल आहिनि हाणे ॾिसो वी खे मैच ऑलरेडी थियल आहे 5 सां छो त असां वी जेको आहे उहो रोमन में छा लाइ यूज़ कंदा आहियूं 5 लाइ उन खां पोइ नेक्स्ट नंबर कहिड़ो आहे एक्स डबल आहे असां रोमन में छा लाइ यूज़ कंदा आहियूं 12 लाइ हिन खे मूं मैच कयो आहे ग्रीन कलर सां 12 सां ठीकु आहे उन खां पोइ आई एक्स लिखियल आहे आई एक्स असां रोमन में छा लाइ यूज़ कंदा आहियूं 9 लाइ हिन खे मैच थियल आहे 9 सां उन खां पोइ छा मिलियल आहे 7 वी डबल आहे 7 लाइ यूज़ थींदो आहे त असां वी डबल आई खे मैच कंदासीं 7 सां उन खां पोइ छा आहे डबल आई असां छा लाइ यूज़ कंदा आहियूं 2 लाइ हिन खे असां मैच कंदासीं 2 सां उन खां पोइ राइट हैंड साइड हेॾे अचो हिन में ॾिसो हाणे ट्रिपल आई लिखियल आहे ट्रिपल आई मीन्स 3 हिन खे असां मैच कंदासीं 3 सां ठीकु आहे उन खां पोइ एक्स असां छा लाइ यूज़ कंदा आहियूं 10 लाइ हिन खे मैच कंदासीं 10 सां उन खां पोइ एक्स आई गिवन आहे एक्स आई असां छा लाइ यूज़ कंदा आहियूं 11 लाइ हीअ 11 सां मैच थियल आहे उन खां पोइ छा आहे आई वी असां छा लाइ यूज़ कंदा आहियूं 4 लाइ हीअ असां 4 सां मैच कंदासीं उन खां पोइ छा आहे वी ट्रिपल आई असां छा लाइ यूज़ कंदा आहियूं 8 सां त असां हिन खे मैच कंदासीं 8 सां उन खां पोइ क्वेश्चन नंबर जेको 6 आहे उहो आहे राइट रोमन नंबर्स फ्रॉम 1 to 20 हाणे ॾिसो हीअ सॼी एक्टिविटी करण खां पोइ तव्हांखे सॼी रोमन नंबर्स जेके 1 to 20 यादि थी वेंदा त असां 1 to 20 हाणे मीन्स यादि ई लिखंदासीं रोमन नंबर्स स्टार्ट था कयूं 1 लाइ असां कहिड़ो यूज़ कंदा आहियूं रोमन नंबर आहे ठीकु आहे उन खां पोइ असां 2 लाइ कहिड़ो यूज़ कंदा आहियूं डबल आहे उन खां पोइ 3 लाइ कहिड़ो यूज़ कंदा आहियूं असां ट्रिपल आहे उन खां पोइ 4 लाइ रोमन नंबर कहिड़ो यूज़ कंदा आहियूं आई वी उन खां पोइ 5 लाइ असां कहिड़ो यूज़ कंदा आहियूं वी उन खां पोइ 6 लाइ असां कहिड़ो यूज़ कंदा आहियूं वी आई 7 लाइ असां कहिड़ो रोमन नंबर यूज़ कंदा आहियूं वी डबल आहे 8 लाइ असां रोमन नंबर कहिड़ो यूज़ कंदा आहियूं वी ट्रिपल आहे ऐं 9 लाइ असां कहिड़ो यूज़ कंदा आहियूं आई एक्स 10 लाइ असां कहिड़ो रोमन नंबर लिखंदा आहियूं एक्स उन खां पोइ 11 लाइ कहिड़ो लिखंदासीं एक्स आई 12 लाइ असां कहिड़ो लिखंदा आहियूं एक्स डबल आहे उन खां पोइ असां 13 लाइ कहिड़ो लिखंदासीं एक्स ट्रिपल आई उन खां पोइ 14 लाइ असां कहिड़ो लिखंदा आहियूं एक्स आई वी उन खां पोइ 15 लाइ असां कहिड़ो लिखंदासीं एक्स वी ऐं 16 लाइ असां कहिड़ो लिखंदा आहियूं एक्स वी आई 17 लाइ असां कहिड़ो लिखंदासीं एक्स वी डबल आई उन खां पोइ 18 लाइ असां कहिड़ो लिखंदासीं एक्स वी ट्रिपल आई ऐं उन खां पोइ असां 19 लाइ कहिड़ो लिखंदा आहियूं एक्स आई एक्स ऐं 20 लाइ असां कहिड़ो लिखंदा आहियूं रोमन नंबर एक्स एक्स हे असांजा थी विया रोमन नंबर्स 1 to 20